त अभी के बड़े खबर आत हे बेमेतरा ले। बता दिन कि बेमेतरा म छह छात्रा मन म कोरोना वायरस के लक्षण पाए गए हे। बड़े खबर बेमेतरा के साजा के शासकीय कन्या उच्चतर माध्यमिक शाला के घटना, जिहां छह छात्रा म कोरोना वायरस के पाए गए हे। कोरोना वायरस के लक्षण मिले के साथ ही स्कूल म हड़कंप मच गए हे। त बता दिन बेमेतरा के साजा के शासकीय कन्या उच्चतर माध्यमिक विद्यालय के छह छात्रा मन म कोरोना पॉजिटिव पाए गए हे। छह छात्रा मन ला एहतियातन सैनिटाइज कराए जात हे। बता दिन कि कोरोना के लक्षण पाए जाए के बाद इलाका म हड़कंप मच गए हे अउ आनन फानन म स्कूल ला सैनिटाइज भी कराए जात हे। यही सब मामला ला लेके हमर संग जुड़त हे हमर संवाददाता टुमेश जायसवाल। टुमेश जी, का हे पूरा मामला, कहाँ के घटना, पूरा जानकारी दो। बिल्कुल नवीन, पूरा मामला हे बेमेतरा जिला के ब्लॉक मुख्यालय साजा के, जहाँ पे लंबे समय कोरोना पॉजिटिव यहाँ पे स्कूली लइका मन मिले हे। बिल्कुल नवीन, आप ला बता देता हूँ कि कल जेन हे स्वास्थ्य विभाग के द्वारा स्कूल में जाके स्कूली छात्रा मन के जेन हे कोरोना टेस्ट करे गे रिहिस हे, जेमा 36 लइका मन के कोरोना जांच करे गे रिहिस हे, जेकर बाद रिपोर्ट हे, वो जेकर जिला प्रशासन तो नवीन। अभी भी करे गए, स्कूल अभी चलत हे कि बंद कर दिए गए हे एहतियातन? बिल्कुल नवीन, नगर पंचायत द्वारा सैनिटाइज तो करे गए हवय, सुरक्षा के दृष्टिकोण ला देखत हुए एसडीएम के आदेश बाद जेन हवय, स्कूल ला सैनिटाइज तो करे गिस हे, लेकिन आज बेमेतरा कलेक्टर हे भोसकर विलास संदीपन के आज दौरा रहिस हवय, साजा दौरा रहिस हवय, जेकर बाद स्कूल ला बंद करे जैसन कोई आदेश, काबर कि जेन हिसाब से अतका बड़े मामला का समय बाद आज अउ कोरोना जैसन गंभीर बीमारी ला लेके जिला प्रशासन सक्रिय नजर नहीं आत हवय, काबर कि हमर द्वारा जब बात भी करे गिस हे, कलेक्टर पल्ला झाड़त नजर आइस हवय कि सीएमएचओ साहब बात करो, वो आप मन ला बताही, पूरा जानकारी दिही करके। जी नवीन। जी, तो अभी के का हालात हे? स्कूल बंद कर दिए, जैसे हमन देखेन कि आने स्कूल में जैसे छात्र छात्रा मन कोरोना पॉजिटिव मिले, तो वहाँ के गुरुजी मन के भी टेस्ट कराए जाथे। हालांकि सरकार ह पहली ले कह दी है कि जो गुरुजी मन हे उनके वैक्सीनेशन और टेस्ट अनिवार्य है। तो अभी का स्थिति है? का स्कूल के अउ छात्रा मन के टेस्ट जारी है या शिक्षक मन के भी टेस्ट कराए जाथे? बिल्कुल नवीन, अच्छा सवाल करे हो आप। कल के जांच के बाद है जेन के पॉजिटिव आइस हवय, तक अब विभाग के द्वारा स्कूल में लइका मन जतका जन लइका जेन आए रहिस हे, जेन लइका पॉजिटिव आए, ओकर मन के जेन संबंध, ओकर मन के तो टेस्ट कराए जाथे, साथ ही साथ जेन हवय, विभाग के जेन टीचर मन हे, जेन मोला पढ़ात रहिस, शिक्षक जेन पढ़ात रहिस, ओकर मन के भी वहाँ पे टेस्ट करे जाही। जी नवीन। जी टुमेश जी, जानकारी, खबर में आप मन नजर बना रखे, आप मन से फिर मिलबो, तब तक देखा, जय जोहार आप मन के। तो बता दिन कि बेमेतरा के साजा के शासकीय कन्या शाला स्कूल म छह छात्रा मन कोरोना पॉजिटिव मिले हे, जेकर से इलाका म हड़कंप मच गए हे। बता दिन कि एहतियातन स्कूल के अउ छात्र छात्रा मन के टेस्ट कराए जाथे।